नमस्कार मेरे प्यारे बच्चों, आप सबको महिला समाजा ऑनलाइन क्लासेस के लिए स्वागत। कक्षा 5वीं, विषय हिंदी, पद्य 3 पानी दे मेघा काले। छात्रों, पृथ्वी का अपनी दूरी पर निरंतर घूमने के प्रक्रिया से दिन और रात की घटना घटित होती है। साथ ही पृथ्वी के सूर्य के परिक्रमा करने के फलस्वरूप ऋतुओं में परिवर्तन होता है, जिसमें गर्मी, बरसात और ठंडी का अनुभव हम सभी को प्राप्त होता है। गर्मी की वजह से जो तालाब, नदी, कुएं तथा धरती सूख गए थे, वह सभी बरसात के वजह से हरे भरे होते हैं। बरसात के मौसम में चारों ओर हरियाली छा जाती है। आप शब्दार्थ देखिए। मेघा, बादल, क्लाउड्स। गुड़दानी, बुने हुए गेहूं और गुड़ के लड्डूस। खलिहान, ग्रैनरी। रंगदानी, रंग की ताली, प्लेट फॉर मिक्सिंग कलर। ताल तलैया, छोटे छोटे तालाब, एवरी पॉन्ड। दाना पानी, खाना, फूड। जिंदगानी, जीवन, लाइफ। छात्रों, आज हम पानी दे मेघा काले पद्य के बारे में जानेंगे। काले मेघा पानी दे गुड़दानी दे। बरसों खूब जमा जम जम, नाचे मोर चमा चम चम। खेतों से खलिहानों तक, पर्वत से मैदानों तक, धरती को रंगदानी दे, काले मेघा पानी दे। बरदे सारे ताल तलैया, गाये सब मिल जा चमक चैया। हमको नहीं कहानी दे, सबको दाना पानी दे। पानी दे जिंदगानी दे, काले मेघा पानी दे। काले मेघा पानी दे गुड़दानी दे। बरसों खूब जमा जम जम, नाचे मोर चमा चम चम। काले मेघा पानी दे गुड़दानी दे। छात्रों, यह लड़का खुशी से नाचकर कह रहा है, काले बादल पानी दे। बादल कैसे हैं? काले हैं। बादल कैसे हैं? काले हैं। काले बादल को कह रहा है पानी दे। उस काले बादल को पानी देने के लिए कह रहा है, पानी दे गुड़दानी दे। गुड़दानी का मतलब लड्डू। इसका मतलब है लड्डू खाने से कितने मीठा अनुभव होता है ना। उसी तरह पानी मिलने से ಖುಷಿ होती है। ಅಂದರೆ ಮಕ್ಕಳೇ, ಇಲ್ಲಿ ಹುಡುಗ ಖುಷಿಯಿಂದ ಕುಣಿದಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ, ಕಪ್ಪಾದ ಮೋಡ ನೀರು ಕೊಡು, ನೀರಿಂದ ಲಡ್ಡು ತಿಂದಷ್ಟು ಸಂತೋಷವಾಗುತ್ತೆ, ಲಡ್ಡುನ ಕೊಡು ಅಂತ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಪಾನಿ ಇದೆ, ಗುಡ್ದಾನಿ ಇದೆ, ನೀರನ್ನು ಕೊಡು, ಲಡ್ಡುವನ್ನು ಕೊಡು. ಸೊ ಭೂಮಿಗೆ ಮಳೆ ಬಂದಾಗಲೇ ತಾನೇ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಹಸಿರು ಉಂಟಾಗಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಬೆಳೆ ಸಿಕ್ಕಿ ಎಲ್ಲ ಮನುಷ್ಯರಿಗೆಲ್ಲ ಊಟ ಸಿಗ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಸೊ ಪಾನಿ ಇದೆ, ಗುಡ್ದಾನಿ ಇದೆ, ನೀರನ್ನು ಕೊಡು, ಲಡ್ಡುವನ್ನು ಸಹ ಕೊಡು. ನೀರನ್ನು ಕೊಟ್ಟರೆ ನನಗೆ ಲಡ್ಡು ತಿಂದಷ್ಟು ಸಂತೋಷವಾಗುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ.
बरसों खूब जमा जम जम, नाचे मोर चमा चम चम। जमा जम जम करके बारिश अच्छी तरह आते हैं, तब छमा छम छम करके ಮೋರ್ ಖುಷಿ ಸೆ ನಾಚ್ತೆ ಹೈ. ಯಾವಾಗ ಜೋರಾಗಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಳೆ ಬರುತ್ತೋ ಆಗೇನಾಗತ್ತೆ, ನವಿಲು ಏನು ಮಾಡುತ್ತೆ, ಸಂತೋಷದಿಂದ ಕುಣಿದಾಡುತ್ತೆ, ಛಮ ಚಮ್ ಚಮ್ ಅಂತ ಕುಣಿದಾಡುತ್ತಂತೆ. मोर का अन्य लिंग रूप क्या होता है? मोरनी. मोर का अन्य लिंग रूप मोरनी. ಯಾವಾಗ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಳೆ ಬರುತ್ತೋ ಆಗ ನವಿಲು ಸಂತೋಷದಿಂದ ಕುಣಿಯುತ್ತೆ. ಮಳೆ ಚೆನ್ನಾಗಿ ಬರೋದ್ರಿಂದ ಭೂಮಿ ಮೇಲೆ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಪ್ರತಿಯೊಂದು ಜೀವಿಗೂ ಸಂತೋಷ ಆಗುತ್ತೆ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನು ನಾವಿಲ್ಲಿ ತಿಳ್ಕೊಬೋದು. ಜಮಾ ಜಮ್ ಕರ್ಕೆ ಮೇಘ ಬರ್ಸ್ತೆ ಹೈ, ತಬ್ ಛಮಾ ಚಮ್ ಚಮ್ ಕರ್ಕೆ ಕ್ಯಾ मोर नाचता है, नाचते है. खेतों से खलिहानों तक, पर्वत से मैदानों तक, धरती को रंगदानी दे, काले मेघा पानी दे. जब अच्छी बारिश होते हैं, खेतों से खलिहानों तक, पर्वत से मैदानों तक. जब अच्छी बारिश आते हैं तब खेतों से खलिहानों तक और पर्वत से मैदानों तक हर तरफ हरियाली दिखती है. ಚೆನ್ನಾಗಿ ಮಳೆ ಆದರೆ ಕೇತ್ ಫಾರ್ಮ್ ಹೊಲದಿಂದ ಕಲಿಹಾನ್ ಗ್ರ್ಯಾನರಿ ಅಂದರೆ ಧಾನ್ಯಗಳ ಕಣದವರೆಗೂ, ಪರ್ವತದಿಂದ ಮೈದಾನದವರೆಗೂ ಹಸಿರನ್ನು ಕಾಣ್ಬೋದು. ಖೇತೋನ್ ಸೆ ಕಲಿಹಾನೋಂತ, ಪರ್ವತ್ ಸೆ ಮೈದಾನೋಂತ, ಎಲ್ಲ ಕಡೆಗೂ ಸಹ ಏನು ತುಂಬಿರುತ್ತೆ, ಹಸಿರು ತುಂಬಿರುತ್ತೆ. ಧರ್ತಿ ಕೋ ರಂಗದಾನಿ ದೇ, ಕಾಲೆ ಮೇಘ ಪಾನಿ ದೇ. ಕಾಲೆ ಮೇಘ पानी दे, धरती को रंगदानी दे. काले बादल से अच्छी बारिश होते हैं, धरती का रंग बदल जाती है. इसलिए काले बादल धरती को रंग की ताली दे. मतलब हर तरह हरियाली रंग बिरंग फूल दिखते हैं. ಕಪ್ಪಾದ ಮೋಡ ಮಳೆಯನ್ನು ಕೊಡು, ನೀರನ್ನು ಕೊಡು, ಭೂಮಿಗೆ ಬಣ್ಣದ ತಟ್ಟೆಯನ್ನು ಕೊಡು. ಅಂದರೆ ಮಳೆಯಿಂದ ಎಲ್ಲ ಕಡೆನೂ ಹಚ್ಚ ಹಸಿರು ಕಾಣಿಸುತ್ತೆ, ಬಣ್ಣ ಬಣ್ಣದ ಹೂಗಳು ಕಾಣಿಸುತ್ತೆ. ಕಾಲೆ ಮೇಘ ಪಾನಿ ಇದೆ, ಕಪ್ಪಾದ ಮೋಡವೇ ಅಂದರೆ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಕ್ಲೌಡ್ಸ್ ಏನು ಮಾಡು, ಮಳೆಯನ್ನು ಕೊಡು, ನೀರನ್ನು ಕೊಡು ಅಂತ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ, ಖುಷಿಯಿಂದ ಹಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಬರ್ದೆ ಸಾರೆ ತಾಲ್ ತಲಯ್ಯ, ಗಾಯೆ ಸಬ್ मिल चमक चैया. हमको नहीं नई कहानी दे, सबको दाना पानी दे. पानी दे जिंदगानी दे, काले मेघा पानी दे. ಬರ್ದೆ ಸಾರೆ ತಾಲ್ ತಲಯ್ಯ, ಗಾಯೆ ಸಬ್ मिल चमक चैया. काले बादल सारे छोटे छोटे तालाबों को पानी से भर दे, तब सब मिलकर गाएंगे. ಕಪ್ಪಾದ ಮೋಡ ಮಳೆಯನ್ನು ಕೊಡು, ನೀರನ್ನು ಕೊಡು, ಅದರಿಂದ ಎಲ್ಲ ಚಿಕ್ಕ ಚಿಕ್ಕ ಸರೋವರಗಳು ನೀರಿನಿಂದ ತುಂಬಲಿ. ಆಗ ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಏನು ಮಾಡೋಣ, ಖುಷಿಯಿಂದ ಕುಣಿದಾಡ್ತಾ ಹಾಡನ್ನು ಹಾಡೋಣ. ಸಬ್ ಮಿಲ್ಕರ್ ಗಾಯೆಂಗೆ ಕಬ್ ಜಬ್ ತಾಲ್ ತಲಯ್ಯ, छोटे छोटे तालाब मिल जाते, सारे पानी से भर देते हैं, तब सब मिलकर क्या करेंगे, गाएंगे, नाचेंगे. हमको नहीं कहानी दे, सबको दाना पानी दे. लड़का कह रहा है काले बादल उनको नई कहानी देकर सबको दाना पानी मतलब खाना देने के लिए कह रहा है. नई पुरानी कहानी, कहानी का बहुवचन रूप कहानियाँ. कहानी का बहुवचन रूप क्या है, कहानियाँ. लड़का कह रहा है
काले बादल उनको नई कहानी देकर सबको दाना पानी मतलब ಕಾನ ದೇನೆ ಕೆ ಲಿಯೆ ಕಹ ರಹಾ ಹೈ. ಇಲ್ಲಿ ನಮಗೆ ಹೊಸದಾದ ಕಥೆಯನ್ನು ಕೊಡು ಅಂದರೆ ಮಳೆ ಆಗೋದ್ರಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಸಹ ಸಂತೋಷದಿಂದ ಕುಣಿದಾಡ್ತಾ ಹಾಡ್ತಾ ಎಲ್ಲ ಕಡೆಗೂ ಸಹ ಏನು ತುಂಬಿರುತ್ತೆ, ಹಸಿರು ಬಣ್ಣ ಬಣ್ಣದ ಹೂಗಳನ್ನ ನೋಡ್ತೀವಿ, ಎಲ್ಲ ಕೆರೆ ಸರೋವರಗಳು ನೀರಿನಿಂದ ತುಂಬಿರುತ್ತೆ. ಹೀಗೆ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಹೊಸ ಹೊಸ ವಿಷಯಗಳು ಕೇಳಿ ಬರ್ತಾ ಇರುತ್ತೆ. ಎಲ್ಲ ಕಡೆ ಬೆಳೆ ಚೆನ್ನಾಗಿ ಬೆಳೆದು ಎಲ್ಲರಿಗೂ ಊಟವನ್ನು ಕೊಡು ಅಂತ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. पानी दे जिंदगानी दे काले मेघा पानी दे. काले बादल पानी दे, जीवन दे. जिंदगानी, जिंदगानी मतलब जीवन, लाइफ का. पानी दे जिंदगानी दे, काले बादल पानी दे, जीवन दे. पानी से ही धरती पर रहने वालों की जीवन सुखमय बनता है. इसलिए काले बादल पानी दे. जिंदगानी यानी जीवन पानी से मिलते हैं. ಕಾಲೆ ಮೇಘ ಪಾನಿ ದೇ, ಕಪ್ಪಾದ ಮೋಡವೇ ನೀರನ್ನು ಕೊಡು, ಮಳೆಯನ್ನು ಕೊಡು ಅಂತ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಕಪ್ಪಾದ ಮೋಡ ಮಳೆಯನ್ನು ಕೊಡು, ಜೀವನವನ್ನು ಕೊಡು ಅಂದರೆ ಏನು, ಪ್ರತಿಯೊಂದು ಜೀವಿಗೂ ನೀರಿನ ಅವಶ್ಯಕತೆ ಇದೆ. ನಮ್ಮ ಪ್ರಕೃತಿ ಸುಂದರವಾಗಿ ಕಾಣಲು ಮಳೆ ಬೇಕು ಅಲ್ವಾ, ಸೊ ಮಳೆಯನ್ನು ಕೊಡು ಎಂದು ಈ ಕವಿತೆಯ ಮೂಲಕ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಕವಿ. समझ गए ना बच्चों? ये सब अच्छी वर्षा होने से होती है. ಸೊ ಎಲ್ಲ ಕಡೆಗೂ ಹಸಿರು ಕಾಣಬೇಕು, ಎಲ್ಲ ಪ್ರಾಣಿ ಪಕ್ಷಿಗಳು ಮನುಷ್ಯರು ಎಲ್ಲರೂ ಹಸಿರು ಎಲ್ಲನೂ ಸಹ ಸಂತೋಷದಿಂದ ಇರಬೇಕಂದ್ರೆ ಮಳೆ ಭೂಮಿಗೆ ಬೀಳಲೇಬೇಕು ಅಲ್ವಾ. ನೀರಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಯಾವೊಂದು ಕೆಲಸವೂ ಸಹ ಆಗೋದಿಲ್ಲ. ये सब अच्छी वर्षा होने से ही होती है. समझ गया? पानी दे मेघा काले पद्य को समझ गए हैं ना बच्चों, छात्रों? कवि यहाँ बच्चे के रूप में छात्रों को कहता है, क्या कहता है? पानी आने से हरियाली दिखती है, मोर नाचता है, छोटे छोटे तालाब पानी से भर देते हैं और मिलकर गाते हैं, सबको खाना देकर सबका जीवन सुखमय बनाने के लिए कह रहे हैं. अब गृह कार्य देखिए, उत्तर लिखिए. मेघा का रंग कैसा है? मेघा का रंग कैसा है? मेघा को कैसे बरसना चाहिए? मेघा को कैसे बरसना चाहिए? तीसरा प्रश्न, जिंदगानी किससे मिलती है? जिंदगानी किससे मिलती है? धन्यवाद छात्रों.